RK music presents. स्वरूपानंद महाराज आजा, और भंडारे में भोग लगा जा। मेरा भगतां के या कष्ट मिटा जा, ये खड़े तेरे इंतजार में। ओ स्वरूपानंद महाराज आजा, भंडारे में भोग लगा जा, भगतां के या कष्ट मिटा जा, तेरे इंतजार। ओ स्वरूपानंद महाराज आजा, भंडारे में भोग लगा जा, भगतां के कष्ट मिटा जा, खड़े तेरे इंतजार में। आदरणीय भाई दलबीर लोहानी से 50 रुपये और देते हैं, बाबा के भजन पर खुश होकर बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। बाला। भाई सुनिए, रामकृष्ण की छोरी बाला देवी, जोरदार ताड़ी बजाओ भाई। छह थाली और 1000 रुपये अपनी नेक कमाई में तै बाबे के चरणों में अर्पित करती है। देवी के नाम से जोरदार ताड़ी बजाओ भाई, बहुत बहुत धन्यवाद। और ये आदरणीय मूंगा देवी बुआ जी, म्हारा संदीप की भाई बुआ जी, तुम्हारी भी बुआ जी, जोरदार ताड़ी बजाओ भाई, 100 रुपये देती है, बहुत बहुत धन्यवाद। मैं करोड़ समझता हूँ, इतना आशीर्वाद दिया है स्टेज पा के, जोरदार ताड़ी बजाइए 100 रुपये से, बहुत। ये बाला देवी जिसने 1000 रुपये दिए, छह थाली दिए हैं, 21 रुपये पार्टी को भी देती है, देवी को बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। अरे तेरी माया अजब निराली, ये पूजै सै नर नारी, जिसने तेरी जोत लगाई, उसकी काट दई बीमारी। जिसने तेरी जोत जलाई, काट दई बीमारी। अरे तू ए तो सै धन का दाता, खाली किसे नै नहीं लौटाता। तेरी कुटी में जो भी आता, कमी रह नहीं रोजगार में। स्वरूपानंद महाराज आजा, भंडारे में भोग लगा जा, भक्तों के कष्ट मिटा जा। स्वरूपानंद महाराज आजा, भंडारे में भोग लगा जा, भक्तों के कष्ट मिटा जा, खड़े तेरे दरबार में। ओ शिव शंकर को जिसने पूजा उसका ही उद्धार। ओ शिव शंकर को जिसने पूजा उसका ही उद्धार। अंतकाल में भवसागर से उसका बेड़ा। भोले शंकर की वो पूजा करो, ध्यान चरणों में उसके धरो। ये बुआ जी नू कह भाई, कुटिया के नाम से 500 रुपये और जोरदार ताड़ी बजाओ, बहुत बहुत धन्यवाद। अपनी नेक कमाई मत, क्या बात है भाई, नाम अमर हो जाते हैं। हमारे गुरु जी का मसनाथ का मंदिर बनाया लुहानी, कई लाख रुपए लागे। अर एक म्हारे बुढ़िया गाम में, उसने लाख रुपये जोड़ राखे। नू बोली गाम की पंचायत हो री, बोली भई गाम राम मान जा तो मूर्ति मैं टेक दूं। बोल मखा रे भाग तो इसके हैं, बता। जोरदार ताड़ी बजाओ भाई, क्या कहा? अरे बीज का तेरा बार आवे, ये जुड़ जा लोग लुगाई। बहुत जोर का मेला भरता, प्रसाद बटे मिठाई। बहुत जोर का मेला भरता, प्रसाद बटे मिठाई। अरे आवे बड़े योगी संत और कल्याणनाथ पंथ, बैठे जां से सारे संत ज्ञान बांट रहे संसार में। सुखपाल महाराज आजा रे, भंडारे में भोग लगा जा रे, संतों के कष्ट मिटा जा। सुखपाल महाराज आजा रे, भंडारे में भोग लगा जा, संतों के कष्ट मिटा जा, खड़े तेरे दरबार में। ओ अरे द्वारपालो, कन्हैया से कह दो, अरे द्वारपालो, कन्हैया से कह दो, दर पे सुदामा गरीब आ गया है, दर पे सुदामा। भटकते भटकते न जाने कहाँ से, भटकते भटकते न जाने कहाँ से, तुम्हारे महल के करीब आ गया है। ये पंडित जी ने के जोर की कली लगाई है तीसरी। इतिहास हो रहा है कि एक बार गांव में आग लगी, आंधी चालै थी, पार उतरण का था सौदा। लेकिन जय हो बाबा स्वरूपानंद महाराज, जय हो बाबा स्वरूपानंद महाराज। के करया बाबा जी ने, क्या कहा? ये रे गाम झिंझर में आग लगी, तने जलता घर बचाया, दूसरे के ना आँच आई, यो मंत्र इसा लगाया। दूसरे के मंत्र इसा लगाया। ओ बाबा फिर जुड़ गया था काम, आगे दई तन्ने थाम, करके मन में राम बुझा दी, मिनट कुल 4 में। ओ सुखपाल महाराज आजा, भंडारे में भोग लगा जा, भक्तों के कष्ट मिटा जा। ओ सुखपाल महाराज आजा, भंडारे में भोग लगा जा, भक्तों के कष्ट मिटा जा, खड़े तेरे दरबार। बाबा जी, ओ बाबा जी, ओ बाबा जी, ओ बाबा जी। आखिरी कली में पंडित जी ने सतबीर ने क्या मोती से पोए हैं। वाह पंडित जी, गाम में आच्छा झोटा, आच्छा कवि, आच्छा पहलवान, गाम की शान होती है। जोरदार ताड़ी बजाओ पंडित जी के नाम से। क्या यो यूट्यूब वाला जी रागनी नै गेरेगा तो मांडेगा। इसके लेखक कौन? सतबीर सिंह झिंझर निवासी। आखिरी कली में पंडित जी ने कैसे मोती से प्योए हैं, क्या कहा? ए रै सतबीर शर्मा कह झिंझर आळा, बाबा स्वरूपानंद सा नहीं महाराज। हाथ जोड़ बाबा शीश नवाऊं, ओ सबके आण समारो काज। हाथ जोड़ बाबा शीश नवाऊं, सबके तन्नै रोज करै सै याद प्रेम से, तेरे मायो बाद मेरी या ए सै फरियाद, पूजा चौगणी हो दरबार में। ओ सुल्तान दया कर, भंडारे में भोग लगा दे, संतों के दुख जन मिटा जाए। ओ सुल्तान दया कर, भंडारे में भोग लगा जाए, संतों के तू कष्ट मिटा जा, खड़े तेरे दरबार में। बोल बाबा स्वरूपानंद महाराज की, बोल सभी संतों की।